अस्सलाम वालेकुम। सिंध ऑनलाइन स्कूल में अवां शागिर्दनि खे भली कार। आऊं आहियां अवां जे इल्म कीमिया जो उस्ताद नजफ हैदर मेमन। प्यारा ॿारो, जीअं त तव्हां बख़ूबी वाक़िफ़ आहियो त असां क्लास 9th जे चैप्टर नंबर 7 खे स्टार्ट कयोसीं, गार ऐं सस्पेंशन। पोएं लेक्चर में असां इहो पढ़ियोसीं त गार छाखे चइबो आहे ऐं गार जा कहिड़ा क़िस्म आहिनि असां वटि। हिन लेक्चर जे अंदर अॼु असां पढ़ंदासीं ॻरण पज़ीरीअ ते असर अंदाज़ थींदड़ जुज़ा, फैक्टर्स अफेक्टिंग द सॉल्युबिलिटी। पोएं लेक्चर में असां इहो पढ़ियोसीं त यानी गार जे अंदर ॿ शयूं आहिनि, हिकिड़ो ॻरंदड़ आहे ऐं ॿियो ॻारींदड़ आहे। जॾहिं ॻारींदड़ जे अंदर असां ॻरंदड़ मिलाईंदासीं त ॻरंदड़ ॻारींदड़ में ॻरंदो, यानी सॉल्यूट सॉल्वेंट जे अंदर डिसॉल्व थींदो। हाणे उहे कहिड़ा फैक्टर्स आहिनि जेके इन डिसॉल्विंग कैपेसिटी ते असर अंदाज थियनि था पिया इन द सॉल्यूशन। उहे 4 फैक्टर्स आहिनि असां वटि। उन में नंबर 1 आहे असां वटि गर्मी जो दर्जो, नंबर 2 आहे दाब ऐं नंबर 3 आहे ॻरंदड़ जी नोयत, नंबर 4 आहे ॻारींदड़ जी नोयत, यानी टेम्परेचर, प्रेशर, नेचर ऑफ सॉल्यूट एंड नेचर ऑफ सॉल्वेंट। 4 फैक्टर्स आहिनि which affects the rate of solubility जेके ॻरण पज़ीरीअ ते असर अंदाज थींदा आहिनि। उन में नंबर 1 आहे असां वटि टेम्परेचर, यानी गर्मी जो दर्जो। जीअं ई असां कंहिं बि शइ खे हीट कंदासीं त उन जी डिसॉल्विंग कैपेसिटी छा थी वेंदी, वधी वेंदी। जॾहिं सॉल्यूट ऐं सॉल्वेंट लिक्विड ऐं सॉलिड हुजनि असां वटि, यानी सॉल्यूट ऐं सॉल्वेंट जॾहिं लिक्विड ऐं सॉलिड हूंदा त उन्हनि में टेम्परेचर जो इफेक्ट वधाइण सां असां वटि सॉल्युबिलिटी वधी वेंदी, टेम्परेचर खे खुटाइण सां सॉल्युबिलिटी खुटी वेंदी। लेट सपोज असां लिखियो आहे बोर्ड ते त जेकॾहिं असां 0 डिग्री सेंटीग्रेड टेम्परेचर हुजे त खंड जा 179 ग्राम 100 ml ऑफ वाटर में डिसॉल्व थी सघनि था पिया। यानी जॾहिं पाणीअ जा 100 मिलीलीटर खणूं त उन 0 डिग्री सेंटीग्रेड टेम्परेचर ते उन 100 मिलीलीटर पाणीअ में 179 ग्राम खंड जेका आहे उहा डिसॉल्व थी सघे थी। साॻी नमूने सां जेकॾहिं टेम्परेचर 0 मां इंक्रीज करे असां 100 डिग्री सेंटीग्रेड ते पहुचायूं, यानी 100 डिग्री सेंटीग्रेड टेम्परेचर हुजे त पोइ इहो साॻियो ई 100 ml 100 ml पाणी हुजे त इन में खंड जी क्वांटिटी वधी वेंदी 487, यानी 487 ग्राम ताईं वञी करे पहुचंदी। त यानी इते टेम्परेचर जी उन सां सिधी सही निस्बत आहे। उन खां बाद में ॿियो आहे असां वटि प्रेशर, यानी दाब। चए थो त लिक्विड ऐं सॉलिड जे हवाले सां प्रेशर जो को बि इफेक्ट न आहे, पर गैशियस में प्रेशर जो वॾो इफेक्ट आहे। ऐं इन जे लॉ खे सॼोसीं असां हेनरीज़ लॉ, यानी हेनरीअ जो क़ाइदो। हेनरी छा थो ॾसे पियो, चए पियो त इफ वी इंक्रीज द प्रेशर, जेकॾहिं असां प्रेशर वधाईंदासीं, मोर अमाउंट ऑफ गैस विल बी डिसॉल्व इन द लिक्विड, वधीक अमाउंट गैस जो इन लिक्विड में डिसॉल्व थी सघंदो। यानी एम इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द पी। एम मां मुराद आहे मिक़दार, क्वांटिटी, ऐं पी मां मुराद आहे प्रेशर। त यानी जेॾो प्रेशर घणो हूंदो, अमाउंट ऑफ गैस बि ओतिरो घणो असां वटि डिसॉल्व थींदो। प्रोपोर्शन हटाईंदासीं के कांस्टेंट लॻंदी असां मैथमेटिकल उसूल जे मुताबिक। हिते एम मां मुराद आहे मिक़दार। हाणे इहो जेको प्रोसेस आहे हेनरी जो लॉ, इहो असां कोल्ड ड्रिंक्स में अप्लाई कंदा आहियूं। यानी जेके आम असांजूं पीअण वारियूं फिजी ड्रिंक्स आहिनि, इन्हनि जे अंदर वॾे प्रेशर सां असां कार्बन डाइऑक्साइड गैस खे डिसॉल्व कराईंदा आहियूं। यानी इहो प्रेशर आम ॿाहिरि एटमॉस्फेरिक प्रेशर मुक़ाबले में थोरो वधीक हूंदो आहे। यानी जेकॾहिं ॿाहिरां लॻंदड़ प्रेशर 1 एटमॉस्फेयर आहे त जेको अंदर असां कोल्ड ड्रिंक्स जे अंदर जेको गैशियस प्रेशर लॻाईंदासीं उहो 1 atm खां थोरो मथे हूंदो, जंहिंजी वजह जे करे इहा बोतल असां वटि प्रेशर फिल थियण जी वजह जे करे इलाही सारी टाइट हूंदी आहे। जीअं असां उन जे ढकण खे खोलींदासीं त उन में उहा गैस ॿाहिरि निकिरी ईंदी ऐं प्रेशर डिक्रीज थी वेंदो। त यानी प्रेशर जो इफेक्ट गैशियस में आहे। उन खां बाद में आहे नेचर ऑफ सॉल्यूट एंड सॉल्वेंट। हाणे चए पियो त मिसाल वठो तव्हां सोडियम क्लोराइड खणो। सोडियम क्लोराइड यानी आम लूण। आम लूण खणी करे
उनखे जेकॾहिं पाणीअ जे गिलास में डिज़ोल्व करायूं, आम लूण जो हिकिड़ो चमचो खणूं, स्पून खणूं, उन स्पून खे असां वाटर जे हिकिड़े गिलास में डिज़ोल्व कराइण चाहियूं त डिज़ोल्व थी वेंदो। पर साॻियो ई लूण खणी करे जेकॾहिं असां पेट्रोल में या बेंज़ीन में डिज़ोल्व कराइण चाहियूं त न डिज़ोल्व थींदो। छो? हाणे इहा आहे नेचर ऑफ द सॉल्यूट एंड सॉल्वेंट। इन जे लाइ हिकिड़ो क़ाइदो काउंट थींदो आहे असां वटि, जेके सॾींदा आहियूं असां लाइक डिज़ोल्व लाइक, माना हिक जहिड़नि में ॻरंदा। पोयनि क्लासिस में असां पढ़ी आयासीं त ॿिनि क़िस्मनि जा सबस्टेंसेस हुया, हिकिड़ा पोलर हुया, ॿिया नॉन पोलर हुया। त पोलर सबस्टेंसेस पोलर में डिज़ोल्व थींदा आहिनि, नॉन पोलर सबस्टेंसेस नॉन पोलर में डिज़ोल्व थींदा आहिनि। यानी कतबी ॻारींदड़ कतबिन में डिज़ोल्व थींदा, गैर कतबी ॻारींदड़ गैर कतबिन में, पोलर पोलर में, नॉन पोलर में। हिते जॾहिं असां ॾिसूं था त सोडियम क्लोराइड इहो जेको आहे इहो असां वटि पोलर आहे, ऐं जॾहिं वाटर बि पोलर आहे, त पोइ लाइक डिज़ोल्व लाइक। साॻियो ई सोडियम क्लोराइड खणी करे जेकॾहिं असां पेट्रोल में डिज़ोल्व करायूं त इहो पेट्रोल में डिज़ोल्व न थींदो असां वटि। छो नथो डिज़ोल्व थिए? इन वजह जे करे त सोडियम क्लोराइड त पोलर आहे, पर पेट्रोल या बेंज़ीन असां वटि वरी नॉन पोलर आहिनि। यानी पोलर नॉन पोलर में डिज़ोल्व न थी वेंदो, नॉन पोलर पोलर में डिज़ोल्व न थींदो, पर पोलर पोलर में थींदो, नॉन पोलर में थींदो, जंहिंखे सॾींदा आहियूं असां लाइक डिज़ोल्व लाइक। यानी हिक जहिड़नि जे अंदर ई डिज़ोल्व थींदा। त यानी इहे कुझु फैक्टर्स आहिनि which affects the rate of the solubility, temperature, pressure, nature of solute and nature of solvent। उम्मीद पियो कयां तव्हांखे मुंहिंजो अॼोको लेक्चर सम्झ में अची वियो हूंदो। थैंक यू वेरी मच।